छोड़ी के हमके नौकरी करे कितना रुपया तू पावेला ए सैया जी ए राजा जी ए सैया जी ए राजा जी याद बहुत तू आवेला छोड़ी के हमके नौकरी करे कितना रुपया तू पावेला ए सैया जी ए राजा जी ए सैया जी ए राजा जी याद बहुत तू आवेला याद बहुत तू आवेला फुर्सत न मिले सैया लिखे के पतिया ड्यूटी से अवते तू धोले लकटिया फुर्सत न मिले सैया लिखे के पतिया ड्यूटी से अवते तू धोले लकटिया जैसे कि चला बीच तड़पे मछरी वैसे तू हमें तड़पावेला ए राजा जी ए सैया जी ए राजा जी ए सैया जी याद बहुत तू आवेला छोड़ी के हमके नौकरी करे कितना रुपया तू पावेला ए सैया जी ए राजा जी ए सैया जी ए राजा जी की याद बहुत तू आवेला। पता ना काहे ये मंच बहुत सारा कलाकार के है और अब मंच पे अब कार्यक्रम में ज्यादा मजा आई कैसे कि अब सब क्यों फ्री हो जाए लेकिन एगो लाइन जा तारा जरूर कहें पलट जाए तो इहो दिले के मरीज है जी बाकी यहाँ के बहुत पसंदीदा वो गीत है ऐसे हम चाहनी है कि सुना दे।